मैं हूँ ज़ारा। अस्सलाम वालेकुम फ्रेंड्स, आऊं आहियां कुलसूम। स्वागत तो करो हमारा। अॼु कन्फ्यूज़न थियण वारी आहे, छो जो अॼु असां वेठा सिंधी खयां त इन करे असांखे सिंधी ॻाल्हाइणो पवंदो। ऐं अॼु असां वीडियो खयां अदा ज़ाकिर हुसैन ऑफिशियल जी। मजा आएगा ना भिड़ो। त इलाही ज़्यादा फनी थियण वारी आहे, इलाही मज़ेदार थियण वारी आहे। त तव्हां एंड तक वीडियो ॾिसजो, तव्हांखे बि इलाही ज़्यादा मज़ो ईंदो। नहीं। बहुत मुंहिंजो त ॾाढो फेवरेट आहे, बहुत फेवरेट आहे। आज हमारी सिंधी उर्दू मिक्स हो मिक्स हो रही है। बेटा, तुमसे ना हो पाएगा। तो बस तव्हां ॾिसंदा, बहरहाल असांजी नंढड़ियूं नंढड़ियूं ग़लतियूं तव्हां इग्नोर कंदा। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। त पोइ वीडियो स्टार्ट था कयूं, इलाही वधीक टाइम ज़ाया किए बग़ैर। इनखे कीअं चइबो सिंधी में? किए बिना, करे बिना। कए। कए बिना। हा, कए। कए बिना। कए सिवा, कए कए बिना। बिना, कए सिवा, I don't know. जेको पए, बहरहाल असांजी सिंधी थोरी हेॾां होॾां पई थिए। त पोइ हाणे असां स्टार्ट कंदासीं पंहिंजी अॼु जी वीडियो। उमेद आहे तव्हांखे पसंदि ईंदी। ऐं असांजे चैनल खे लाइक ऐं सब्सक्राइब कंदा ऐं बेल आइकन प्रेस कंदा। कोई तरीका है भीख मांगने का? ताकी असांजी हर न्यू वीडियो तव्हांखे टाइम सां मिलंदी रहे। त पोइ अचो, गॾिजी था ॾिसूं। हा, खफो लथो इहो सोराब बि कल्ह परणाय में सॼी राति सहरा चामानी ॻायो मानी। मायूं अहिड़ियूं हिननि जूं कंजूस जो 5 रुपया बि न पियूं घोरनि, काकिड़ो ई सूर थो करे। कौन है ये लोग? कहां से आते हैं ये? एॾी कंजूस मायूं माई, पैसा बि पूरा अञा रखाराया अथई, पैसा त पोइ ॾींदोमांइ। हाणे हिन शादी कई आहे न, वीसी रखी अथई, एॾी ड्रैग कई अथऊं पेमेंट में। तॾहिं ॿियो छा चवां, तुंहिंजे छोकिरे लाइ त रिश्तो तयारु आहे। मां ॻोल्ही अथमि छोकिरी, रबिया राणी, एॾी बहितरीन छोकिरी। रबिया राणी। राणी। ॻाईंदसि वॼाईंदसि मां पाण। ओ मुंहिंजे अङण ते आ सुहिणा, तोले नेण विछायां मां। अदी, हाणे जेके इहे ॻाल्हियूं आहिनि इहे ॿुधई, पर हाणे छोकिरे जे हथु जेको त इहे मुंहिंजा थांव मुंझजां मोकिलिया माई, जेके इहे सहन में इहे। मुंझजां? समझ रहे हो, समझ रहे हो आप, समझ रहे हो? हा, बसि राति मानी कोन ॾिनो, कोन काज भलो कोन कयो। धप खयूं पई वञे चांवरनि में, अलाए कहिड़ो गिहु विधो रखियलु, कंजूस। भले केॾो बि भलो ठाहिनि, पर गिला निकिरंदी आहे, छो? पोइ ॻाल्हायां थी, दर ते को आहे। ओ मासी गुला। जीउ जीउ अबा। ओ मासी गुला, हेॾे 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 आ। हे कहिड़ो मूंसां ज़ुल्म कयो अथई? हे कहिड़ो क़हर थी वियो आहे मूंसां? धोखो थी वियो आहे मूंसां। मासी गुला, तूं मूंसां धोखो कयो आहे। कहिड़ो तोसां धोखो कयो? त मां बापरण आयो, मां लाॾे कोॾे ख़ुशियूं कयमि, सहरा चयमि। तो मूंखे जेको फोटू मोकिलियो हुयो, अधु फोटू मोकिलियो हिन जो, हीअ कुंवार आहे मुंहिंजी। जीअं ई वियो आहियां शादीअ राति, राति मूंसां धोखो थियो आहे। जीअं ई मां वियो आहियां अंदरि कमरे में, हीअ कुंवार लॻी वेठी आहे। मां चयोमांसि, हल नंढड़ी, तूं ॿाहिरि हल, वॾनि जो कमु आहे, नंढनि जो कमु न आहे, ॿारनि जो ते हल। कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर? साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम। मां त कुंवार आहियां, मुंहिंजो त ज़रे घटि हार्ट फेल थी वियो। मां पैसा पूरा भरिया आहिनि, मूंखे सामान पूरो खपे हा। चओ तुंहिंजो हार्ट फेल थींदो, खगा छा ते थो मथो हणे? ज़ाइफ़ा जवान, पढ़ी लिखी, MA थियल अथसि, का नंढड़ी आहे छा? हाणे शादियूं त सूरती सौदा आहिनि न, पोइ हाणे जेको तुंहिंजे नसीब में। जीउ कयां, कहिड़ो मामा तोसां ज़ुल्म कयो? सुहिणो सेब त अहिड़ो थी तावीज़ हणांसि, पैरनि में पियो हूंदो। सोणो काथे आहे? किथां थो लॻे सोणो? हे त मूंखे ज़ाल मञे ई नथो। मासी गुला, कीअं ज़ाल मञा? मां हाणे रस्ते मां वती पहुचां, माण्हू ॾिसी करे चवनि पिया, नंढी धीअ। अरे, मां चयो, मुंहिंजी शादी थी आहे यार। मां हिननि खे ॿुधाई न छा? मूंखे पाचा ॾींहुं पंहिंजे पीउ सां काॾे थी वञे? ऐं कहिड़ो हे अज़ाब छी वियो मां सां, हे कहिड़ो कहर थियो? तूं कयो ॾिसी आहे, वाइसी मां तोखे परणायो त में एॾी पढ़ी लिखी छोकिरी। मूंखे आख़िर ताईं मूंखे न ॾेखारियो कुंवार पूरी पंहिंजी। मां चयो, पूरी ॾेखारियो, पूरी ॾेखारियो। अधु फोटू तूं बि ॾेखारियो, अधु फोटू हिन जे मालिकनि बि ॾेखारियो। मूंखे कहिड़ी ख़बर हुई त मूंखे अबा, वॾी आहे, वॾी आहे, MA कई अथई, पढ़ी लिखी आहे। मासी गुला, MA कई अथई, मां कहिड़ो वज़ीर आला जो एडवाइज़र लॻाराईंदमि हिनखे? मूंखे छा चयो त MPA सां परणाईंदमि, पर हिन वटि टाकारो बि कान्हे को। مان کي مڙئي رشتا خانا پوري ڪرڻي رشتا ڪرڻا ڪي نه مان توهان سان ٻڌل آهيان ڇا پو پو منهنجو واسطو ناهي. واسطو ڪيئن ناهي تون پئسا ورتا آهن مان توکي 150 روپيه چنگچي ڪنهن به ڏئي ويو. پو هاڻي تون پئسا ڪهڙا ڏنا آهن ٻڏين به نٿو وري چئين ٿو ته 150 روپيو ڏنو اٿم. 150 ۾ ته گهٽ آ ڇا 150 ۾. ٻار ۾ مون کي وري کنگهه جو کٽ مٺڙو ڏنو اٿئي ٻڏي مري. اڙي توکي ته مليو نه کٽ مٺڙو مان کي ته کٽ مٺڙو به نصيب ڪونه ٿيو هنن جي شاديء مون اهڙا ڪنجوس آ وري دانهن کڻي آيو آ ڪير توکي سڱ ڏيندو ڇا هي ۾ توکي ڪهڙو تون ڪمائيندڙ آ ايس پي لڳل آ آء جي سنڌ آ تون. مان توکان پوري ڪنوار گهري تون ڪنوار ساشي پئي گهرندي آ مون کي. ها پوء تون پئسا به ته ايترا ڏنا نه 150 روپيو ڏئي ويو هو تنهنجي ايڊوانس مان کي. نه نه تون به مون سان ظلم ڪيو آ تون چيو مان توکي سهڻو پرڻائيندم ان جي لاء مون کي ٻه ٻه سيور ٿا لڳائڻا پون ڪمري ۾. اڙي سهڻو ناهي هي ڏسين ٿي چنڊ جو ٽڪرو لڳو پيو آ. ماسي غلام بس مون کي پئسا پاڻ واپس ڪر هڪ ته هن اهڙو جريبن ۾ منهن آ. ڪيڏو ميڪ اپ لڳل اٿس منهن تي، سڄي منهنجي پگهار ئي پوري ٿي وڃي انهيء ميڪ اپ تي. هاڻي عقل ڪر، ڪنوارين جو ميڪ اپ ته ٿيندو آ نه ته ڊيوٽي پارلر وارا به دانهن پيا ڪن ته تغاريء جيڏو منهن اٿس. مان چيو ابا جانن جا قد نه ڪڇبا آهن، مثال ته ٻڌا ٿي نه. توکون ڀلي ته ماسي چپرائين، مان ان کي چوان ته ڪا سهڻي سيبتي مون کي ڪرائي ها ڇوڪري. ماسي چپرائين اڃا تائين پاڻ وٽ ٿي چپل هڻائين، گولي پاتيو گهمندي ٿي هتي. ماسي چپرائين مون کي چپل سان چپل سان به تو تي تنهنجي سونهن تي سڙنديون هونديون ته سهڻي آ ڇوڪري چنڊ جهڙي هي ۽ بد نصيب هنن کي ڪهڙي خبر. ڇوڪري ڪاٿي آ ماسي هن کي ته مالڪن ڪڍي ورتو آ. اڙي ابا ڇوڪري آ ڇوڪري. ڇوڪري ڪاڏانهن آهي؟ مان منڊي پائڻ لاء چيومانس هٿ ڏي. هٿ ڏيکاريائين، مان چيو ادرڪ پاڻ وٽ رک، هٿ ڏي. ادرڪ جيترا هٿ آهن هن جا. اڙي هي ڪهڙو ظلم ٿي ويو، هي ڇا ٿي ويو؟ حياء ڪري، فضيلت ڪري، نڪاح ٿيو آ، تنهنجي زال آ، پوء هاڻي جهڙي به آ تنهنجي زال آ، توکي نڀائڻو آ. ناهي ناهي، مون کي پنهنجا پئسا واپس ڪر جيڪي اڌ پئسا توکي ڏنا. طلاق ڪرائي، وڪيل گهرائي، مون کي به ڪانه ٿو کپي. ماسي غلام مون کي پنهنجا پئسا واپس ڪر، اڌ باهه ۾ کڻ اها. وري پوء توکي ڪير وٺندو ته توکي طلاق ڪرايان، مٿي مٿي ته اهو شادي ٿي آ تنهنجي 35 سالن جي ٿي وئي آ ادڙ. ماسي ماسي غلام مون کي پنهنجا پئسا کپن بس، مان پنهنجا پئسا ڀريا آهن، مون کي سامان به پورو کپي. ڪانهن ڪي پئسا، مان وٽ پئسا ڪانهن ڪي چوانء ٿي هل ته ڪيائين نه بيستو، ڪانهن ڪي پئسا، پئسا ڏنئي. هن کي رک پاڻ وٽ، هن جيترو قد وارو ڪو ڳولجانء، رک ها ٺيڪ آ ٺيڪ آ. اهو پئسا جيترا ڏئي نه پوء ته مون کي پئسا واپس ڪجانء ها. ها هل هل مڙسا دودو. اڙي منهن تي پئي نيڪي ڪيانس، ڪير انهن کي سڱ ڏيندو لڌن کي، منهن تي پئي چوانس ها سهڻو آ سهڻو، موبل جو سهڻو آ پرڻائينس، تون دل نه لاهه توکي پرڻائيندس مان، ڪنهن موڙو ڌوڙو ڏنو ٿي؟ موڙو ڇا پادر ڏنو موڙو ڏيندا، هن واري ماسي آ جيڪا چپرا آهي. اها توکي پادر پئي هڻي. ماسا اها ڪاٿي دڳ سير ملندي مان هن جو مٿو نه ڪوڙيو چپريء جو ته منهنجو به نالو جيڪو آ نه ماسي گلان ناهي. ها ڳالهه اها سنڌ کان ٻاهر نه ويندي. توکي پرڻائيندس تون هانء نه لاهه توکي پرڻائيندس. ڏسي تون مون کي آسرن تي رلائي ڇڏيو ڏسجانء مان ڪراڙي تو وانگر ٿي ويندم. هاڻي منهنجي عمر ۾ تنهنجيء ۾ وڏو فرق آ، فرق آ، توکي پرڻائيندس تون هانء نه لاهه ڀائجانء ڇو ٿي هانء لائين. ۾ اسان کي آهي ڇڏي هاڻي مون کي هن کان طلاق وٺائي ڏجانء. ڪري ڇا ٿي پايانس ادڙ، سورن سان پرڻائيء ۾ ڇھ سال هن جو ڦوٽو پئي ڦيرائيندي اتان اڌ ڦوٽو جي سڄو ڏيکاريان ته مان به کاوان بوٽ. بوٽ ته هڻي ها پر بچيء ۾ اڇي مٿي جي ڪري ڇڏي ويو ته ماسي گلان کي ڪهڙا مان بوٽ هڻان. لتر جيتري به چئي ٿي مون کي طلاق کپي طلاق. اڙي تنهنجو منهن نه مٿو اخروٽ منهن وري تنهنجي طلاق ڪرايان. باهه ڏئي ساڙيان توهان جي رشتن کي ئي. هار به هت لاهي ويو. ڏسانس پرس جي چڪاس ڪيانس. ڏنا ته ڪي پنج رپيا به نه ته سڃن سکڻن. هو به ائين ئي آ سڀ رولو ٿا ملن ڪي رشتا ئي چڱا نه ٿا ملن. ٻڌ منهنجي ڪا قدرت وارا ٻڌ. گڏ اسان جي اڄ جي وڊيو ٿئي ٿي ختم اميد آ توهان کي پسند آئي هوندي الائي زياده ئي فني هئي ڪجهه زياده ئي فني هئي. ها زبردست هئي ماسي گلان ۽ مطلب فن نه هجي ته ائين ٿي ڪونه ٿو سگهي. ته اگر توهان کي پسند آئي هجي ته اسان جي هن وڊيو کي لائڪ ۽ شيئر ڪندا زياده کان زياده. ۽ اسان کي سپورٽ ڪندا ته اسان اڳيان به اهڙيون وڊيو ٺاهيندا رهون. ته پوء بس انهي سان گڏ اسان وٺنداسين توهان کان اجازت پنهنجو پنهنجن پيارن جو رکندا خيال. اسان کي رکندا دعائن ۾ ياد. الله حافظ bye bye take care take care.